काहो उधारी सुतल बड़ो तारा फोनवा पे एगो लड़की के फोटो गइल बा पसंद भी है तब बताओ बात आगे बढ़ावल जा देख लो करे के। ठीक बा बताओ तनी हम। ठीक ठीक चल तनी हम। सब सुनर सुनर लड़की लागत खाली इंस्टाग्रामे पे बड़ी सो ओकनी के देख के हृदय जुड़ा जाला। देखो तो गच दे लाइक दबा देनी गच दे कमेंट कर देनी कबो हेर तरह पोज दली सो कबो हेर तरह पोज दली सो ओकनी के आगे तो हमारा ई बुझाता का कैटरीना का करिश्मा लागी लो। लेकिन साला एगो हमार किस्मत बा जितना लड़की के फोटो आवता हमारा तो ये लगता कि बियाह के बाद अगर ओकनी के मुंह पर हम 5 किलो पाउडरो पोत दी तब हमरा प्यार करे के मन करी कि ना करी एकर कोनो गारंटी ना बा। बोल दे भैया की हो लड़की हमरा पसंद नहीं खे। सर अपन मुहवा नहीं खत देखत सरकारी नौकरी बात लड़किया पूछियो दे तरी सा।